रावण बसी बहिने केते सुंदर लेखा देखो आ ऊपर को चाहिदेला बसी रख परे रावण जाउची अच्छा रावण जदि चोरी कर थांदा बा सीतांकु तले रावण साथे सीता जाते हां आ जदि रावण सीता को चोरी कर थांदा तले रावण साथे सीता जाता से कहले हां रावण जाउची सीता जदि संग आ सीता जदि संग करे रावण जाउची तले के काम कर मान दियो बॉय से देखो ना नजर रखी पाड़ी करते